आलम दनियार सेज गोर गावण्यान म गोर शिकवाडीरो, गोर गावण्या दळेरो प्रमुख यशवंत पवारेरो जय सेवालाल, जय नायक काशीनाथ। मार भाईबंद समदी सगासेणो, गावण्या करन के तो समाजेरो आरसा। समाज कसो छ ई जर देखेर विये तो गावण्या जे बोलच, ओरे बोले माईती जे शब्द बार पडच, वसो समाज रच। मार भाईबंद समदी सगासेणो, मार गावण्यान केणो छ कि समाजेरे माई तम हम गोरमाटी केनताणी, तम हम गोरमाटीरो गावण्या केनताणी, तमारो हमारो परम कर्तव्य बणच कि तांडे माई जे 20-19 वात छ, बल्ला सल्ला वात छ, वो वाते पर चर्चा गीतेर माध्यमेती करणू आणि समाजे माईर धाटी, वहिवाट, धरोहर, अतराच कोनी तो जे समाजेरे माई मोठे मोठे महान योद्धा हेन चलेगेच, नायक हेन चलेगेच, लढाऊवा हेन चलेगेच, वो लढाऊवा पर तम हम लोक गीत बोलनताणी गोरूर चेतना जगायेरो काम करेन चावच। गोरमाटीर आज चेतना मरगीच आणि वंदूर चेतना जगायेरो काम गोर गावण्या कर सकच। करनताणी मार गोर गावण्यान निवेदन रे, मार भाईबंद समदी सगासेणो, कुणसी तांडेप जरी गे, वो तांडेरे माई तम हम गावण्या केनताणी, गोर गावण्या केनताणी, तीज कस वेती, गोरमाटी तीज कहा पेराते ते, आज रोजी कहा पेरायरो, कसे सारू पेरायरो, गोरमाटी दवाळी मेरा मांगते ते, वो मेरा लोक मांगते ते, आज भी मांगरेच, पण मेरा कसे सारू मांगेरो? आज तम हम गोरमाटी देखरेचा, गोरमाटी होळी बाळते ते, आज भी गोरमाटी होळी बाळरेच, पण होळी बाळे लागेरो कारण काई छ? ये से वात तम हम लोक जर आपणे गीतेर माईती गोरमाटीन पटान जर दिने, तांडेर लोकून जर पटान दिने, तो गोर धाटी, गोर वहिवाट आणि गोरमाटी बच सकच। धाटी मरगी तो गोरमाटी मर जायवाळ छ। जसो जंगलेरे माई डायनासोरेरो आज कतीच पत्तो छेनी, वस गत तमार हमार हे जायवाळ छ। एरे सारू गावण्या लोकून मार निवेदन रेवाळ छ कि तांडेप जाणताणी मुकाबला करेपेक्षा, एकमेकेन भांडेपेक्षा, एकमेकेर आकळो पाकळो काढेपेक्षा, एकमेकेन हेटे उचेर समजेपेक्षा, जर तांडेर वात तांडे माई जर किया, तांडेर लोकून मान सन्मानेती जगे सारू जर तम हम लोक गीत काढ्या, वंदूर चेतना पेटाया, तो आयवाळे काळे माई, आयवाळ जे पिढी छ, ई पिढी मान सन्मानेती जगिये आणि गोरूरो अस्तित्व टकन रिये। अतरी से वात केनताणी म आत थांबूचू आणि गावण्यान पुन्हा एक डाव म मारो जा करूचू कि काई पडो कोनी मुकाबला रे माई, काई पडो कोनी मुकाबला रे माई। अरे गोरमाटी धुंडो जाणताणी सिंदुरे माई आणि सिंदुरे वात केनताणी गोरमाटीर लोई जगायो। अतरी आशा आणि अपेक्षा करनताणी म आपणे सामुती करनताणी आत थांबूचू। जय गोर, जय सेवालाल। या पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी।